Good morning, children. Suprabhat. Mopiel Mishra, on behalf of Education for You, is going to discuss about bhar. Bhar kriya. ବାକ୍ୟରେ ଗୋଟିଏ ସେଣ୍ଟେନ୍ସ requires subject, verb and object. That is why verb is being needed here. Verb is very essential to structure a sentence. A sentence को तैयारी करिया पाई verb रो भूमिका होची गुरुत्वपूर्ण. आसो पिला माने आज आमे से विषय रे चर्चा करिबा. verb बोले क्रिया. এই verb को मुख्यतः दुई भागरे विभक्त करा जायछि. It has been divided into two categories. Number one is main verb and second one is helping verb. Helping verb is called as auxiliary verb. Main verb and helping verb. Helping verb is called as auxiliary verb. Today we have to discuss what is auxiliary verb, what is helping verb. जहाँ को auxiliary verb कहती सेटा होची हमरो helping verb. से helping verb केमिति सेंटेंस रे कार्य करूची आमे ता विषय रे जानिबा. पिले माने ई जो आज मु तुमको ई ब्लैक बोर्ड रे देछि लिखिछि देखि पारुथबो मेन verb एठी लिखिछि auxiliary verb बा helping verb. मेन verb को मु एठी कोन करछि तीनी कैटेगरी रे डिवाइड करछि. गोटे हला ट्रांजिटिव, इंट्रांजिटिव, रेगुलर, इरेगुलर, फाइनिट, नॉन फाइनिट और मध्य केतक कहंती फाइन वर्ब, ऑड वर्ब. आउ केतक भी कहती जो माने विशेषज्ञ अछंती ग्रामर रो, इंग्लिश ग्रामर रो विशेषज्ञ से माने कहती स्टेट वर्ब, एक्शन वर्ब. पिला माने आमे ए जो वर्ब टॉपिक ता आज मु तम पाखरे उपस्थापन कली. ए वर्ब टॉपिक एटा गोटे फास्ट टॉपिक, गोटे विशाल टॉपिक, किंतु मोर उद्देश्य होची मु तुमको केमिति हेले टेंस ऊपर नै कि पहुंचेबी. टेंस ता केमिति गठन करा जाउची, टेंस पई आजिर ए वर्ब रो भूमिका एकांत गुरुत्वपूर्ण. बा वर्ब को मु आज आलोचना करिया को जाउची केवल टेंस को बेस करी. तेणु करी मु पुंखानुपुंख भावे प्रत्येक टेंस को मु तुम पाखरे उपस्थापन करू नै. केवल जणै दउछि जे टेंस मेन वर्ब, मेन वर्ब एवं हेल्पिंग वर्ब बा ऑक्सिलरी वर्ब ए विषय तुमको मु सूचना दउछि. मन रखो पिले माने ऑक्सिलरी वर्ब मध्य दुई भाग रे विभक्त हिछि. गोटे हला प्राइमरी ऑक्सिलरी वर्ब आ गोटे हला मॉडल ऑक्सिलरी वर्ब. प्राइमरी ऑक्सिलरी वर्ब देखो पिला माने डू वर्ब, बी वर्ब, हैव वर्ब. अगेन डू वर्ब को मध्य सब डिवाइड करा हिची डू, डज, डिड, डन, डूइंग. बी वर्ब देखो पिला माने इज, आर, आम, वाज, वेयर, बीन, बीइंग. हैव वर्ब that is have, has, had, having. Primary, all these are called primary auxiliary verb. The next one is modal auxiliary verb. What is modal auxiliary verb? Modal auxiliary verb जेते बेले वाक्य रे एडवाइस, आदेश, अनुज्ञा, अनुमति, प्रार्थना, ऑब्लिगेशन, रिक्वेस्ट, बेगिंग, हेजिटेशन ए प्रकार वाक्य रे जेते बेले प्रकाश पाइबो सेते बेले आमे ताको कहिबा मॉडल ऑक्सिलरी वर्ब. सेही मॉडल ऑक्सिलरी वर्ब को मु विशद भावे
नेक्स्ट चैप्टर रे तुमको बुझेबी किंतु मने रख पिला माने मॉडल मु आज तुमको चुमके चुमके जणै दउची ए वर्ब मानक विषय रे मॉडल ऑक्सिलरी वर्ब दैट इज शाल विल कैन could may might should must ought to need dare used to have to had to had to all these are recognized as modal auxiliary verb and all these are primary auxiliary verb primary do verb be verb have verb do does did done doing do say base then this one be verb that is are am was were been and been have verb that is have has had and having today I discuss about not only thoroughly but only I presented before you to know something about verb why you have to know this only about the verb because it is a vast course a विस्तृत course यहाँ पे मते मिनिमम 3-4 क्लास नबाको पड़िबो verb पाई किंतु मो मकसद मोर उद्देश्य होची तुमको ए verb माध्यम रे किपरि मु टाणी नै जिबी तमे टेंस चैप्टर को टाणी नेबी तेणु करी मु आज मु तुमको खाली चुमके चुमके ए विषय जणाई देली किंतु ता भीतर आ गोटे जिंस तुमको मते जणैया को पड़िबो ए मेन वर्ब रे दैट इज ट्रांजिटिव एंड इनट्रांजिटिव इट इज बीइंग रिक्वायर्ड एटा बहुत नेसेसरी ए सेंटेंस मेकिंग कला बेले सेंटेंस रो ऑब्जेक्ट ऊपर केमिति ट्रांजिटिव इनट्रांजिटिव काम करूची इनट्रांजिटिव ट्रांजिटिव रो परिवर्तन घटुची मु से विषय तुमको एबे जणैबा को जाउची पिले माने देखो लिखि दियो मु एबे लिभिबा को जाउची लिखिदेल हाँ मु वर्तमान लिभाउची transitive verb. For example, transitive verb is a verb which has an object and the subject always require object. Without object, it can't be proved as transitive verb. For example, Ram killed Ravan. Ram killed Ravan. He has a pen. He has a pen. My brother gave me a pen. I know English. In this case, if the question will arise here, who killed Ravan? The object, who killed Ravan? Because subject is here, Ram killed Ravan. She has a pen. Who has a pen? He has a pen. My brother gave me a pen. Who gave you a pen? My brother gave me a pen. I know English. Who knows English? एठी कोन बुझिला पिला माने ना ऑब्जेक्ट और सब्जेक्ट तांको भितरे गोटे इंटर रिलेशन अछि सब्जेक्ट एका एका प्रकाशित ही पारु नै से ऑब्जेक्ट को चाहुची ए भलिया क्षेत्र जेते बळे आसी के पहुंची जो स्टेटमेंट आसीबो
वाक्य रे इंग्लिश वाक्य आसीबो ओडिया वाक्य आसीबो सेते बेले आमे जानिबा इट इज ट्रांजिटिव वर्ब ओके देन इंट्रांजिटिव वर्ब अच्छा पिला माने आमे जानिले ट्रांजिटिव वर्ब रे ऑब्जेक्ट इज बीइंग रिक्वायर्ड किंतु इंट्रांजिटिव वर्ब रे जस्ट अपोजिट transitive verb is being required object but in case of intransitive verb it does not need so for example he played with me she slept at night the soldier fought bravely she played with me what played what he played there is nothing what he played with me what he played there is nothing no object is there she slept at night he slept at night he slept at night what he slept at night oh he slept why what the question is nothing but here the soldier fought bravely the soldier fought bravely here is the object is invisible the object does not support the subject is alone the subject is solitary it is feeling alone ये निर्जन फील करूची ए भया जो ट्रांजैक्शन आसी कि पहुंचबो सेंटेंस भीतर आमे ताको कहबा इंट्रांजिटिव मु ताको विशद भाव रे पिले माने बुझेइबी किंतु वर्तमान आ शेष स्टेज को मु जाउ नै किबा ताको मु आलोचना करू नै मेन वर्ब ऊपर बेसी डिस्क्राइब करू नै मु वर्तमान पळे आछि पिले माने हेल्पिंग वर्ब जो हेल्पिंग वर्ब हमर एसेंशियल केवल टेंस मानक पई से हेल्पिंग वर्ब देखो पिला माने हेल्पिंग वर्ब मु कहि दैछि डू वर्ब बी वर्ब हैव वर्ब एटा होछि प्राइमरी ऑक्सिलरी वर्ब रे इज आर आम was where shall was where do does did doing all these are the primary auxiliary verb next come to here 5 kinds of verb that is infinitive verb infinitive verb present verb then past verb then past participle verb then present participle verb देखो पिला माने infinitive verb present verb past verb past participle verb then present participle verb for example here is infinitive verb to go present verb रे go को हमें लिखिबा goes oblique go एवं goes present verb past that is went past participle that is gone present participle that is going to go goes go went gone going कहीं मध्य गोज को ए जो प्रेजेंट वर्ब मु तम पाखरे उपस्थापन कली ए गोज को कहीं माने कहती दिस इज द
नेमिंग भर कहीं ना व्यक्तिर नाम पाखरे ए प्रकार भर्व रिक्वायर हुए आवश्यक हुए मु जेतले तुमको टेंस पढ़ेबी सेते बेले मु जणे देबो व्हाई गोज एंड गो इज बीइंग हियर रिक्वायर्ड हियर टू गो टू कम come comes come came come coming to write writes wrote wrote or written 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 or writing to go goes and pilamane all these are to go that is infinitive verb then goes present verb past verb when past participle gone present participle going pilamane all these are the verb which needs mostly to structure a sentence in case of a while or whenever we are going to structure the tense pilamane aji तुमको मु इंग्लिश रे भर विषय रे विशद भावे जणै देली एवं कहली जो भर पाई मिनिमम मते 5-6 क्लास दरकार किंतु टेंस पाई मु बाध्य होई कि तुमको टाणी नउची ए भर को एवं आशा करे तमे एमितिका सब पैटर्न तैयारी करिवो भर रे पैटर्न तैयारी करिवो जेमिति मु आशा करे नेक्स्ट मु टेंस पढ़ेला बेलू तमे माने 100 मोर भर एमती कलेक्शन कर सकथिबो इन्फिनिटिव प्रेजेंट पास्ट पार्टिसिपल एंड प्रेजेंट पार्टिसिपल आसंता काली नेक्स्ट अध्याय रे तृतीय अध्याय रे मु तुमको टेंस पढ़ेबी तेणु मु तुम पाखरु आशा करूची तमे माने एको भलो भावे पढ़ी सारथिबो एवं ताकू 100 मोर भर को कलेक्शन करिथिबो दिस इज ऑल अबाउट माय टीचिंग मो टीचिंग रो एटा परिसमाप्ति घटिला जो माने मो टीचिंग को पसंद करूछंती से माने लाइक करंतु बेल आइकन दबांतु एवं शेयर करंतु एवं सब्सक्राइब मध्य करंतु।